विष्णवे नमः. पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने अवश्य श्रवण करा श्री विष्णू स्तुती. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. नमः क्षीराब्धिवासाय नागपर्यङ्कशायिने नमः श्रीकरसंस्पृष्ट दिव्यपादाय विष्णवे. नमस्ते योगनिद्राय योगान्तर्भाविताय च तर्क्षासनाय देवाय गोविन्दाय नमो नमः. नमः क्षीराब्धिकल्लोल सृष्टमात्राय शार्गिने नमो रविन्दपादाय पद्मनाभाय विष्णवे. भक्तार्चितसुपादाय नमो योगप्रियाय वै. शुभाङ्गाय सुनेत्राय माधवाय नमो नमः. सुकेशाय सुनेत्राय सुललाटाय चक्रिणे सुवक्त्राय सुकर्णाय श्रीधराय नमो नमः. सुवक्षसे सुनाभाय पद्मनाभाय वै नमः. सुभ्रुवे चारुदेहाय चारुदन्ताय शार्गिने चारुजङ्घाय दिव्याय केशवाय नमो नमः. सुनखाय सुशान्ताय सुविद्याय गदाभृते धर्मप्रियाय देवाय वामनाय नमो नमः. असुरघ्नाय चोक्राय रक्षोघ्नाय नमो नमः. देवनामातिनाशाय भीमकर्मकृते नमः. नमस्ते लोकनाथाय रावणान्तकृते नमः.